बाल तो बह गए। ले, और कर लियो माड़ा माड़ा। माए, थम कित तैयार हो रहे हो? ए, मन्नै ओ कहणा ना आंदा के वा किट्टी पार्टी। हाँ। वो मेरी के कहा करो थम फ्रेंड, उसके घरां वो है, उड़ै जाऊं हूँ मैं। न्यू देख ठीक हो रहा है के ना ठीक हो रहा तो तू कर दे बेटी। आए माँ, यो तो ठीक हो रहा है, तेरी नू बता सत्संगा में जाण की उम्र, और तू ओड़ उम्र में देखे क्यूकर तैयार हो रही है, बहुआं तै भी फालतू। उम्र की बात ना करै, थमनै आके बूढ़ी बणा दी, दिल तो मेरा इब भी जवान सै। रहण दे माँ, मन्नै तो सोची वा काकी कीर्तन करवा रही है, उड़ै जाती होगी, ले माँ नै बुला ल्यूं, पर तू तो किते और ए तैयार हो रही है, और वो बाबू सुणावैगा तन्नै बाहर लिकड़ते नै री। तन्नै बेरा है, उस नीता नै वो खोल्या के कहा करै पार्लर, उसमें मैं सारा ओ करवा के आई मेकअप पूरा, 3-4 हजार रुपये का तो बिल बणा दिया, उन दे के भी ना आई हूँ, मैं सत्संग में जाऊंगी बता। तू 3-4 हजार रुपये पार्लर में लगा आई री माँ? और वहाँ तो उन्नै न्यू कह दिया, अक काकी मन्नै थोड़े लाए हैं, ना तो कई हजार में हो है। वो तो मेरी शर्म करकै नै वा न्यू बोली, एक 3.5 दे दिए, कोई बात नहीं तू। माँ, क्यों तेरी शर्म बाज रही है? क्यों कती घर का नाश करण लाग रही है? हम तो जाणती भी कोन्या पार्लर में, हैं? तू 3-3, 4-4 हजार रुपये पूज आई, घर का खर्चा आवै रे? घर का खर्चा तो न्यूए चालता रहेगा, सारी उम्र होगी हमनै काम करया नै। न्यू बता, तुम तो नहाओ भी ना गी, तो मैं भी ना नहाऊं, हैं? थम मेकअप ना करोगी तो मैं भी ना करूं। तो म्हारे की तरियां तो तू रहती ए कोन्या माँ, ढंग तै रह ले तो कोई ना तन्नै किमे कह। पार्लर में तू 3-3, 4-4 हजार रुपये गेर्या, ऊं तेरे तै नू कह दे अक नमक की थैली भी लिया, तेरा रोणा पड़्या रह है। क्यों ल्याऊं मैं? बाप नै ल्याण आळे, तेरा सुसरा रहा। बता, मन्नै ठेका ले रखा है सारी उम्र का। अर इब तो मैं न्यूए जाया करूंगी, इसा मजा आया मन्नै तो कल। न्यू बोली, काकी तू तो घणी ए सुथरी लागै है, तू आ जाया कर हफ्ता 10 दिन में। तू काकी कड़ै रही असल में, तू तो बहुआं में आ रही है, काकी तो हम बणे ना हो रही हाँ। इब नू करवाऊंगी तो बहू ए बणूंगी, इब लागूं तो नेग में काकी ए हूँ, और वा मन्नै नू बेबे थोड़ी कहवैगी सीधी। कहवा लिया कर, कह भी दे। थम लाग जाओ बेबे कहण, कोई आ जा ना, माँ मत कहियो मन्नै, कोई अनजान आदमी आ जा अपणे घरां जुकर तो। तो के कहूँ दीदी? दीदी नी, ऊं जी कह के बोल पड़ै ना, तो के जरूरी सै थमनै, ऊं क्या वो करना? ना करे, हाँ, मन माने तू नू कह दे, म्हारै नौकरानी लाग रही है, रोटी पोण आळी है, जी कह दे। आई, बहू बेटी काम में करण क्यों है? न्यू बता, इब थम दो दो बहू आ रही हो, थारे आगे मैं काम करूंगी? तनखा दे है म्हारे तै। क्यों? म्हारे तै कौन तनखा दिया करदा? हमने काम नहीं करया। तू तो ही पूजण लाग रही है तनखा ही पार्लर में, अच्छी म्हारे तै भी दे दिया कर ले, हम भी तैयार हो जांगे। पूजूंगी, मन्नै तो न्यू ओ करी थी, मैं कहा ले आके न्यू बतावैगी, अक माँ देख न्यू बता, न्यू गेर के जाऊं, थोड़ी सिर पे भी गेरूं। तारे जा नहीं ने, घणी सुथरी लागेगी, ये जुल्फ क्यूकर दिखेंगी फिर? ये आए सही में कहे है, इसका जूड़ा बनाऊं, चोटी करूं, खुले छोड़ द्याऊं। हे भगवान, जिसी सासू म्हारे पल्ले गेर दी ना, इसी तो किसे ने दिए ना, या गिरकाणी म्हारे कर्मां में धरी थी के? माथे में हाथ मत मारै, थारे तै पहले तो मैं आई थी, अर बूढ़ी कोन्या, मैं भी बहू हूँ, अर तेरा सुसरा जीवै सै, कुछ भी कहण की जरूरत नहीं, चाहे मैं कुछ भी करूँ। कुछ भी करण नै के माई, तू बुढ़ापे में भाजेगी। भाजूं तो जी, मेरे लोग ना हो, मेरे लोग रहा, अर ओ के कहा करै, ये मैं इतनी धीमी तै बात करूं और थम इतनी छात में गले खड़न हो रही हो, ओ के कहा करै, ऑर्गेंजा का सूट, ओ मंगवाऊंगी कद सुसरा पे, किसा रंग मंगवाऊं? फिर मैडम जी, मेरे सुसरे तै पूछ लियो ना, किसा रंग ल्यावेंगे वे आप तो दबा के। पहले मैं थारी राय ले ल्यूं, देखां थारी पसंद किसी है और तेरे सुसरे की किसी है, मंगाणा तो मन्नै अपणी पसंद का ही है। मैं नू कहूँ थी जी, हम तो गंवार हाँ, और आप फिर भी समझदार हो, आप अपणी पसंद तै वो ऑर्गेंजा या गोरगंजा वो ले आइयो, मैं चल ली जाइए दो जोड़े हाथ। सही कहे पड़ोसन, सुण तेरा तेरा है, तू तो मैडम सी लागै है, बहू बेटियां आळी हो रही है, पर तेरा बहू एक नंबर की अनपढ़ गंवार आ रही है, कदी क्या है का नी बेरा। देखूं चश्मे ला के किसी को लागू। रोटी खा के जागी, चाउमीन खागी? उड़ै खाऊंगी मैं तो। न्यू आगे घेर लियो। लटूर पिटवा दी। हाँ, और बाळां तै तो सुथराई हो है। थोड़ा गळी में तो करना ही पड़ेगा ना, लुगाई लोग जळ जळ के मर जाएंगे। न्यू ठीक रहेगा। ठीक है। अरे बनवारी, यो गाल में किसा चांदणा दिख्या आज? किसके नां का पीस सै भाई यो? वो देखवा तो है। हे भगवान, ये बूढ़ा कित्ता आ गया, भले कड़े जाऊंगा अड़ै तै। निकलो, निकलो, निकलो। सुनियो जी एक बै, सुनियो, डटियो एक बै, एक बै मुंह दिखाओगे जी अपना? हाँ, देख्या, ये तो म्हारा ही चांद है। शर्म कोन्या आती तन्नै? गली में शर्म तो तन्नै आनी चाहिए। मन्नै क्यों आनी चाहिए? तन्नै आनी चाहिए। बूढ़ी घोड़ी लाल लगाम, अरे शर्मा ले, इस उम्र में तू लाल होठां नै करके किसका लहू पीण जा है, किसका पी के आई सै? वा के कहा करें, किट्टी पार्टी है मेरी भी, उसका फ्रेंड का, रजनी का, उड़ै जाऊँ हूँ मैं। रहण दे, तेरी किट्टी पार्टी, टट्टी पार्टी, सारियां नै जाणू मैं बहुत अच्छी तरियां। एक दूंगा खेंच के तेरे, तो शायद ते मन्नै तू तेरी जूतियां ते ली थी, पर मन्नै न्यू सोची, देखा एक बार इसका मेटाडोर का माथा देख लूंगा ना, तो मेरै जच भी जागी। ज्यां ते मन्नै तेरी या चुंदड़ी ठाई थी, कित जा है न्यू बण के, शर्म आवे सै? बता तो दी मन्नै, मैं कहा पार्टी में जाऊँ। ले, ले चालूं फेर पार्टी में तन्नै, मैं भी चालूं तेरी गेल्या। ए बेकार किते की, मारुति 800 ढोडा कंडम तू, अर के सोचे अपने आप नै? मर्सिडीज बेंज ला रही सै तू। 65 साल की उम्र हो ली तेरी, बोनस की जिंदगी जीण लाग रही है। जवानी जाके आया नहीं करती, बुढ़ापा आके जाया नहीं करता। मरेगी तू, तेरी 9 मण लाकड़ी मन्नै दिखे सै। न्यू बता। करवानी पड़ेगी। तू गली में किसे नै और नै सुणावै सै ये बात, तो तू घरां भी बता देता मेरे तै। गाल में बेइज्जती करनी जरूरी है? तो तू घरां पड़ी क्यों ना रही? तू ऐसी मैडम बन के जाण कित लाग रही सै, क्यों जाण लाग रही सै? मेरी इज्जत का कोई ख्याल करेगी कि ना? अरे मन्नै देखिए, मन्नै देखिए, मैं किसा सूं, सादा पाधरा आदमी, धोले कुर्ते पजामे तै न्यारा मैं कुछ ना पहरता, अर तू भी न्यू चमक चांदनी बन के, शर्म आनी चाहिए तन्नै। सारी उम्र मुंडासा मार के तेरे खेत में कमाई, तेरे लांडा का गोबर ढोया, जिब तक तन्नै कदे कुछ नहीं कही। इब बहू आई, थोड़ा सुख होया, माड़ा टेम मिल्या मन्नै भी, मैं कह ले मैं भी नहा धो के जी लूं, तू मन्नै जीण नहीं देवै इब। अरे तो उनके तो दिन सै, उनके तो ओढ़ण पहरण के दिन सै। मेरे कदे नहीं आए दिन। अपना जीवन जी ले ना, तेरे 2 साल रह रहे हैं, 3 साल रह रहे हैं, के बेरा। बुढ़ी घोड़ी, चल, बोल बाली भीतर हो ले ना, तन्नै दे चपला लूंगा, चल। जब कोई तन्नै माँ मालनी। अनजान आदमी मिल जा ना, कोई न्यू ना कह, तू मेरे घर आला सै, दुगनी उम्र का सै मेरे तै, मैं तो इबी भी जवान लागूं तेरे आगे। देखियो के लाग रहा मुंह। मच्छर था, उड़ा दिया। बोल बाली, एक काम कर ले, आजा, आगे नै हो ले, अर चल। बता वा के सोचेगी, न्यू कहेगी, चल, इबे तो तेरी थोड़ी ही किट्टी टट्टी पार्टी रह रही है, चल घर। इस बार तो यो ही सूट मंगवाऊंगी, है तो थोड़ा सा महंगा, पर मैं कौन सा रोज रोज सूट ले बैठी हूँ। रक्षाबंधन पे यो ही पहर के जाऊंगी, मेरै तो घणा ही पसंद आ गया। हाँ सबिता, न्यू बता बेटी, मैं किसी लागू? आ गई माँ तू किटी पार्टी में तै? वा रीना नू कह थी तू पार्टी में जा रही है। पहला तू नू बता, मेरा तो दिमाग खराब कर दिया बुड्ढा ने। देखिए, किसी लागू मैं? हे माँ, घणी सुथरी लागे है, तेरे बरगी तो पड़ोस में कोई भी बुड्ढी कोन्या। करूँ ना सारी बहुआं नै फैल। कती। देव तेरा सुसरा बुड्ढा लोग, मेरा के बोला? ससुर की नकल मार दी, उल्टी बड़वा लिया, मन्नै चुराहे पै तै जाण कोनी दी। क्यों? न्यू कह, धोली घोड़ी लाल लमंडनी, के के कहण लाग गया, मन्नै तो इतना बुरा लाग गया साची। इन्नै माँ ज्ञान कोनी, इसा तो मेरा बाबू हो गया, अरे इसी वा रीना होगी, इन्नै फैशन का तो बेरा कोनी। बाकी देखियो कितनी सुथरी लागे है, और सही है, बढ़ा दी तू उल्टी, मन्नै तो लेगा कोन्या कहीं, मैं गेला चालू है, तो बाबू कती ना बोले रे। बेटी, जी तो करा था मेरा, मका तेरी मेरी जोड़ी जमा एक नंबर की लागेगी, कोई न्यू पूछे, अक या तेरी दुरानी है के? हाँ, और के? और फिर मन्नै सोची, मेरी ना ना, गेल्यां डींग उठाओगी, न्यू कहेगी, मैं भी चालूंगी, या प्यारी लागे। क्या करना कहीं? उसनै कड़ै सोधी है पार्टियां में जाण की, वा तो नरी है ना सत्संगा में जाण की है, जड़ै भंडारे लाग्या रहे। मन्नै भी न्यू कहा थी, अब सत्संग में जा तू, मैं सत्संग में जाण की उम्र होई मेरी इब्बे। बता, मैं तेरे साथ जाऊंगी। माँ, उसनै ज्ञान तो है कोनी क्यां का, क्यों पाछे अपने घरां कुछ देख्या तो है कोनी, आड़ै आके अंगाई आगी। ये सूट पहरने भी ना आड़ै आए हैं, अपने घरां पहरे थे तो कितने महंगे महंगे सूट। या तो बेटी मन्नै नहाई धोई नै देख के न्यू जला है। अरे मैं ना 5-5 हजार के सूट सिमाया करूंगी और पुराने सारे उसनै दिया करूंगी। ठीक है माँ, असल में वा पुराने सूट पहरण जोगी भी कोनी, लखण तो सै कोनी। न्यू बता, यो मेकअप किसने करया था तेरा? एक होंठ इतना ब्लश लगा दिया, एक होंठ कम लगा रख्या कती। यो बीच में जाके टोकण लागी मन्नै, वो बेरा ना भूल गई, बेरा नी उन तेरे ससुर नै साची थप्पड़ मारया, देख गली में उतर गया होगा। हाँ सै, तू भी, तू ला दे, मैं जाऊंगी जरूर ना, वा मेरी ना फ्रेंड बुरा मान जाएगी, देख। फिर तै न्यू करया कर माँ, ब्लश लाण की टाळे मार दिया कर, एक थप्पड़ आड़ै और एक आड़ै मरवा लिया कर मेरे बाबू का। हाँ, किसी बात कह रही है, थप्पड़ सारी उम्र तो उन्हां लठां तै काटी थी, इब थारे आए पाछे थोड़ा सुख होया था, मका थाम छुटवा दो मेरा पीछा, अरे इब तो घेर में जा रहा बेटी, जै यू सूट सुथरा ना लागदा हो, तो मैं साड़ी सूड़ी बांध लूं, मैं जाऊंगी जरूर पार्टी में। माँ, मैं तो न्यू कहूँ, तू इन सूटां कै गोली मार और तू जींस पहर के जाया कर, किसे कै पहचान में कोनी आवे, कोई टोके ना गा। या बात तो तू ठीक कह है। और? फिर जींस पे फिर चुन्नी, चुन्नी चान्नी ना उठा रहा, जींस पहरिए, बिंदी भी ना लगाया करे। न्यू कर ल्यूं तो और, चुंदड़ी का डाठा नी मार के जाया करें तो छोरी बहू आजकल, न्यू मार ल्यूं। तेरे सुसरा का के, इसे दादा का भी पछाण में ना हूँ मैं। वो है तो माँ, तेरी गेल तो वो है काम हो रहा है, बांदर के हाथ में बंदूक पकड़ा दी। फैशन करण का शौक तो हो गया, पर देख। की बात कर तू, मन्ने बांदरी ना बतावे। ना ना माँ, तन्ने कौन बांदरी बता दे। बाकी देखिए, काना में पहर रही है, बिंदी लगा रही। अरे मंगलसूत्र ना पाया मेरा टेम पर, देखे पुराने जमाने की कौन सी गाल। कौन पहरा करे किसे? और किसे तो जाकर नू क्या ना बतानी है कि मेरा ब्याह हो रहा है। जींस जांस पहर कर नू कुंवारी छोरी ढाल चाल लगी ना, जिते तो छोरे पाछे पाछे हांडेंगे। छोरा को तो रहन दे। इब नू तो सच्ची में मैं इसी लागूं के मेरा ब्याह कोनी हो रहा। कत्ती इसी लाग गया, तन्ने तो कोई कह कोनी सकता मेरी सासू है, तन्ने तो कोई देख के नू कहेगा कि या तो तेरी बड्डी बेबे है। बात तो तू ठीक है। और बड्डी भी छोटी है, बता देंगे तन्ने तो। मेरे मन में तो थी, फिर मन थोड़ी ना कन दे, शर्माऊं। दे बहू न्यू कह दे। कत्ती नू की नू लाग गया माँ, और तू चल बदल ले इन कपड़िया ने। देखो ले लेने, ओ के लिया करो ताम फोन में। अच्छा, सेल्फी? हाँ। हाँ, हाँ, ले। हाँ, ले ले। ले। कोई देखे ना, न्यू मत कहिए किसे तै अनजान तै, अक या मेरी सासू है। पर स्टेटस लगाऊंगी, ठीक है? और नीचे ना, छोटी दीदी लिखूंगी, हैं? ठीक है, कर ले तू भी मजाक, तेरा जी करे तो कर लिए। चल फिर इब के करूं मैं? मैंने चावल बना रखे हैं, देख। अच्छा। छुट्टी आ गई। नू बता, पार्टी में कुछ खाया या कि चावल ही खाओगी? जान की दी तेरा सुसरा ने, थोड़े चावल खा जूं, इब तो घेर में जा रहा, किते फेर राह में टकरा जाए, मेरे तो करम भी इतने माड़े हैं। माँ, इब तो जाने में रहने दे तू, कल चलांगी दोनों सासू बहू। या भी ठीक है तू। कल चल पड़ेंगे। तो मेरे धोरै नंबर है उसका, मैंने पर्ची भी लिखवा रखा है, उस धोरै फोन कर दे, मैं जो थामने बना रखा है ना, वो म्हारे नाम का, म्हारी बहू आओगी, हाँ। फ्रिज में दरवाजे फ्रिज में दरवाजे तड़के खा लेंगे। ठीक है। ठीक सै माँ, चल। तू खामखा ही बुड्ढे के लिए माथा मारना हमें। ना, ना, चल। बोल, कड़े जागी या बुढ़ापे में गिर का कने। असल में मेरा के जा है, कर दूं झूठी साची तारीफ, चढ़ जा पहाड़ पे। मीठा बोलना तो कोई मेरे तै सीखे। ये टाइम लग गया थमने घरां बड़न का है। काम धंधे छोड़ दिया था। काम धंधे क्या छोड़ दे, काम धंधा हो लिया था, कितनी बारी आए हो नू देख लियो। माणसां में उठना बैठना पड़ा है। फिर माणसां में उठो बैठो के मैं उलाहने ना सुनन में आते के? उलाहने किसके आ गए? उलाहने लेण ने माँ कम है के? सारे गांव में थू थू करवा रखी है माँ ने, कोने समझा सकते के? क्यों फालतू में बेहुदी बात करया करे? तने माँ तक मैं दिख सकना? इसमें माँ की चुगली करे जागी मेरे आगे। चुगली ना होती है स्याणा, बेहुदी वाली कौन सी बात होगी, नू बताइए। आज भी नू करया, नू बोली, 4000 रुपये लगा के आई हूँ पार्लर में, नू बोली, जब यो फेस नू चमक्या है। और किट्टी पार्टी में चाल पड़ी नेट की चुन्नी ओढ़ के, हम भी कोने लेकर तैयार थी गाम में नू, और गले में चुन्नी गेर के गई। और फिर ऊपर तै वा छोटी, दोनों की दोनों एक सी हो रही है। चल उसके तो दिन ही ओढ़न पहरण के, माँ के कौन से दिन रह रहे हैं? सत्संग कीर्तना में जाया करो ओड उम्र में। अरे सबके अलग अलग शौक हो, पागल है। ये कौन से शौक हो गए? किट्टी पार्टी में जाएगी और गले में चुन्नी गेर गेर के ना। अरे तो के जुल्म हो गया? तो नू देखो, ये रुपये पेट पर ना लागते, 4000 रुपये में महीने का राशन आवे है, वा 4000 रुपये पार्लर के उधार कर का रही है, कुण तारेगा उनने? तार दे, हम क्या हाथ कमा। पर कहो कोन्या। आगे तो म्हारा के कमाना फायदा फिर। इसमें कौन से काल पाने हो गए, ओड उम्र में भी ये लक्षण खिंडाओगे के ये? तो उलाहने एक उलाहना किसमें आ गया इस बात में उलाहना? सारे गांव की लुगाई कह के जा घर में, अक तेरी सासू ने समझाई कोना जाती के या? अरे तो फिर ये उलाहने ना होया करें। नू कह तेरी माँ की चुगली करें जल्दी वल्दी। हम वे चुगली करें या ईद का चांद है, इस तो जलेंगी बता। अच्छा। गांव के हिसाब से पहरावा पहरना चाहिए ना, तो किते शहर में ले लियो ढूंढने बेच कने। मेरी माँ वर्गी सै आस पड़ोस में कोई भी कोन्या, इतनी लंबी ठाडी तगड़ी। फिर सही कोन्या। छोटे से जब तोर भी घणी सुथरी थी मेरी माँ। सही कोन्या, पूरे गांव में इसी सारी संस्कारी हैं, अपने अपने घरां ने संभाल रही हैं और पोता पोती आली हो रही है अभी। कितने संस्कारी कोन्या। लुगाइयां तीन तीन दिन नहाए हो जाए, देखूं मैं बुढ़िया ने सब। फिर के चाहो? ज्यादा बास आवे। फिर मेरी माँ तो ओढ़न पहरण का शुरू ते शौक सै, नहाई धोई टैन फैन रहे है, सड़ा धला आदमी अच्छा लागे तने। तो ओढ़्या पहरा भी हिसाब सिर का ही सुथरा लाग्या करे, मैं नू कहूँ बस मैं नाटती कोन्या, नहा धो के सुथरी बन के ना रहे। तू ऐसे आप सिखाओगी के फिर? पर आ तो देख लिया करो, थम मेरे ते उल्टी कहो, एक आधी बै घर में जाके देख्या करो, चाल के रहा है। तन्ने तो ढंग के किमे पहरने कोनी आंदे, स्टैंडर्ड के कपड़े। तो के चाहो, ये बारे बार रुपया फूक के जाऊं, मैं भी इनकी ढाल हो जाऊं, फिर ठीक रहेगा? रुपये के फूकने होते, तो शौक हो मैं। फिर भी लत्यां में कमी है के किमे? अपने शौक पूरे नहीं करे ना आदमी, तो फिर कमाने का भी कोई फायदा कोनी। ठीक सै, थारी गेल्यां तो बहस लगाना बेकार ही है। थम तो मेरे तो अपनी माँ की लियोगे, मेरी क्या ना सुनो थे। जिसा तेरा माथा सै ना, उसी तू बात करेगी कि न पनाए हांडे जा किसे न किसे मारण खातर। अच्छा, आज मेरा माथा दिख गया, ब्याहण गया था जब कोना दिख्या। जब कड़े दिखा था, जब तो एक गज का घूंघट कर ली थी तू। जब क्यां नै दिखा था, इब तो कमी दिखेंगी, इब तो थारी माँ हो रही है छैल छबीली घर में, वाए सुथरी लागे सबने। धोखा कर दिया ना, तो ऐसी मॉडर्न छोरी आणी थी ना मेरे तो, मैं तो बोली बहुत बड़े बड़े ख्वाब ले रहा था, मन्ने के बेरा था। पर था हो गया ना, तेरे बरगे का कोई ना आवे थारे, जिसे लक्षण है ना माँ के, कोई भी ना बड़े, समझ गए? क्यों रे? और मैं तो जाऊँ, अपना काम करूँ। लक्षण ना हम के जेब काटते हांडां किसे की, भाग जाग गए होंगे तेरे। इतने भूंडे घाम में 1 घंटे में लत्ते सूख गए। रीना। हाँ, आ रही है। कुछ ना, कपड़े तारूं थी ये। हाय, के भूंडी घाम में तू के कर रही है यो? ये रंग उड़ जाए इनका, फिर घणी वार गेरे थे, 1 घंटे में सूख जा, धूप देखिए। अच्छा, नू बता। हाँ। तड़के तेरी सासू कित जावे थी? हाँ, इतना मेकअप कर रही, नेट की चुन्नी, उन्हें शर्म कोनी आती? ये वा किट्टी पार्टी में जाती। हाय, वो बूढ़ी हो रही, वा पोता पोती आली हो रही, उसने किट्टी पार्टी भावे। देख बेबे, मैं तो, बुरा मत मानी, मेरी सासू तो तड़के तड़क नहा के ना सत्संग में चली जा, और तेरी सासू पड़ोसी बात बनावे है। ए बेबे, म्हारे तो ना मेरी सासू के और मेरी दिराणी के लक्षण देख्या, मन्ने सत्संग पकड़ना पड़ेगा। ये तड़की तड़की नहा धो के ये ना जा सत्संगा में, इसकी तो कति बाज रही है शर्म। इन्हें तो म्हारे घर का कति नाश ठा राख्या, 4000 रुपया में पार्लर में के काम करवा के आई है, नू बता। ओ तेरी, तू जाऊं पार्लर, तन्ने देख्या है कदे? तो ये पड़वाया वो है बहुत से। अर इन तै भी कदे कदे तो टाइम ना लागता, काम में ही लागी रहूं। इसकी उतर रही है म्हारे की शर्म, कोई सा भी ना सुनकर राजी। एक मेरा सुसरा लगा ले, वो धर देगा दो चार ना, और कोई सा ना सुनता। ये बेटे भी इससे कि मेरे में बोल रहा है, बेहूदी किते की। बेहूदी तो हो रही है बेबे, शर्म साची में बाज रही है उसकी। बहुआं के दिन आ रहे ओढ़ण पहरण की तै, और या इसके तो दिन है पोता पोती खिलाण के। सच है, तेरी सासू तो कति बेशरम हो ली बेबे, बुरा मत मानिए। ए बेहूदी तो हो रही है, जब तो मैं कहूँ और बुरा कोन्या मानती मैं तेरी बात का। तेरे बरगी ते के बेरा कितनी आवें उलाहणा ले ले कन। कोई बात ना, छोड़ इन बातां ना, आज तन्ने चाह प्याऊंगी। चाह चू तो बेबे बहुत गर्मी हो रही है, चाह कोनी पीती। मैं तो तेरी ड्रेस लेण आई थी, वा काली नहीं पहन रही थी तू, वा दे दे मन्ने तो। ए, कित वा मेरी रह रही है, वा भी मेरी सासू ना थी आली, किट्टी पार्टी में गई थी पहर कर। आई, के बात करे बेबे? और वा तो वन पीस भी पहरण हो रही है, थोड़े दिन डट जा, आड़े ते पहरती दिखा दूंगी, पहचान में ना आवे थारे। फिर मैं दिख्या करूंगी थमने सत्संग में तेरी सासू के गैल जानती। ना बेबे, तेरी सासू तो राम बचावे। राम ए बचावे, हमने ना बचाता यो राम। पड़ोसी थारे बरगे तो बच रहे हैं, फिर भी तुम तो गलियां में ते देखो, मन्ने तो झेलनी पड़ रही दो दो। उसके तो चल दिन के कुण से घोड़ी के दिन आ रहे हैं। कोन्या, जिंदगी मेरी तो काम में जागी। आ जा बेबे भीतर। मैं तेरी सासू हांडेगी गालां में, मैं तो जाऊं गिरका, तेरी सासू हांडेगी गालां में, चाली बेबे। बोल, इब ये सारे मेरे पे बात मारन लागे, मैं के मरूं हूँ, अणी इसी तिसी कराऊं सुसरे का, ये घर का आंगी, मैं जाऊंगी सत्संग में। ए भगवान, कितना घाम करेगा, ती मार करे तन तो घाम में भी, इतनी गर्मी कर रहा, बरस जा ना। एक बार रजनी है, कह के ना, भला गाड़ी ले आऊं हूँ। बता दे। अभी तक नहीं आई, कितनी बार हो सारे टोह लिया। यो हरीश आड़े खड़ा है। अब भाई हरीश है। जिम में लेट हो रही है। अरे हरीश है, अरे के करे मेरे यार, तू गर्मी में खड़ा है? अरे मैं तेरे ती कही थी, वो काम जा के आणा है भाई, तेरे चाचा रा मेरे धोरे गया नहीं तू। अरे ये मेरे लत्ते क्या खातर फंसा रखे हैं? मैं रात नै इन्ने पहरया करूं, मन्ने इन बिना नींद आवे कोन्या। भाई मेरे लत्ते का हाथ लाण की कती जरूरत नहीं सै। हरीश, अरे बोलता क्यों ना? ओ छोरे, अरे, अरे सत्यानाशणे, तू तो मेरे लिए रांड सै। तले करिए इसने एक बे। के पहर रख्या है यो? के पहनावा बना रख्या है तने? शर्म आवे के? मैं जाऊं थी मैं, मेरा देख कितना पेट बाहर आ गया, सब नू लागे कहना घणी मोटी होगी तू। कित जा थी? जिम में। अरे मेरी सासू की, तने सारी उम्र जिम जिम कह्यो जेद बधा लिया, अर इब तू जिम में जाके इसने घटाया था उसे। कोई सा बालक तो जानता भी कोन्या, इस उम्र में तू जिम में जाण लाग रही, क्यों मेरी नाक कटावण लाग रही सै? जिम में जाण की कोई उम्र हो, किसे टाइम भी जाण लाग जाओ आदमी। तू घणी मत बोले, ना तने आड़े गाल में लात घूंसा की मशीन में पीस पीस के कीमा कर दूंगा तेरा, समझ गई? इब तू न्यू कहेगी मने पढ़ा दे, फिर तू न्यू कहेगी मेरा दाखिला करवा दे कॉलेज में, फिर तू न्यू कह देगी मेरी खातर को छोरा देख कर रिश्ता बढ़िया, फिर मने ब्याह दे। किसी बात कहन लाग रहे हो, हैं? मेरी सारी सहेली जान लाग रही है, बता मैं चली जाऊंगी तो क्या हो जाएगा? तेरी सहेली तो इतना गू खांगी, खा लिया कर गेल उनके। शर्मा ले किमे, हैं? उनका अर म्हारा एक सा जीणा है के? उनके इतने इतने छोटे छोटे बाल, वे पर कटी किते की। उनका अर म्हारा के बराबरी सै? न्यू बता, मैं उनके धोरै रहूं, वे भी मन्नै कहवैं, तू भी कुछ सीख ले, सारी उम्र इस नरक में धसी रहेगी। अरे मेरी सासू की, हाथ जोड़ूं सूं, रहण दे, मत ना मेरे घर के पहिए लावे। तड़कै ये बहू भी पजामी पहरण लाग जाएंगी, फिर मैं किस किस नै डांटूंगा, क्यों मेरे घर का तुमने नाश कर रखा है। सिर्फ तू सै एक बदमाश रांड, तू मेरे घर का नाश करा के मानेगी। शर्म कोनी आंती तन्नै? तन्नै कम तै कम न्यू तो सोचे अक मन्नै इस बाणे में देखेगा अर तो मेरा के हाल करेगा? ये बहू संध्यानी पहरै ना, लोअर टी-शर्ट मैं रोज देखूं, मैंने सोचा अरे तो फिर वो कह रहे, उनके पहन के तन शेरवा पहर के अपने घर आ रहे हैं। तू दिन दहाड़े दोफारी में, 1 बजे दोफारी में तू पहर के सतनिया नै, और तू बाहर गाल में जाण लाग रही, तू किस किस नै कोना देखी होगी। आज चाल, आज तो तेरा ना सुथरा काम करणा पड़ेगा। जा कित सै तू, जा कित सै, ना डट जा। हे भगवान, चल, बचा ले। चल कित जागी तू? चल कित जागी? चल भी चल। चल। हरीश बेटा, बचा। हाँ, कित जागी? हैं? बचा ले बेटा। छोरे, बीच मत आ जा, दूर हो जा। आज मैं इसनै जान तै मारूंगा। इसनै शर्मा, देख इसके लत्ते। तो फिर बात के सै बाबू, के खराबी लत्त्यां में? अरे के खराबी होती? कड़े रहण लाग रहे हम, इज्जत सै मेरी। अरे क्यों मेरे खानदान की इज्जत तन्नै इस पैंट की गोझां में घाल के बगा दी? देखिए, मैं, तू हट जाए, मैं बीच में तै। मैं न्यू कहूं सूं बाबू, के ये लत्ते तै इज्जत बणैगी आदमी की? अरे तो फिर किसनै पहरे आज ताईं म्हारे खानदान में? कदे तेरी माँ नै पहरे, तेरी दादी नै पहरे हो, या कौन होगी इसी? न्यू कह है कि मेरी सहेली पहरे, उन घोड़ियां के चक्कर में आके तेरा नाश हो लिया सै, कती मेरे घर का भी नाश करेगी तू। दुनिया पहरै है, मैं के न्यारी पहरूं बता? हाँ, है, ऐसा नहीं चलेगा। लत्त्यां का अर इज्जत का के लेणा देणा हो था बाबू? छोरे, इसनै बोल बाला कह दे, तड़के नै निकर पहरेगी, परसों नू कहेगी, मैं कुछ ना पहरूं, मैं तो न्यू चालूंगी उघाड़ी बदड़ंगी रांड। बाबू, कपड़्यां में के खराबी सै? माणस तो धोळपोस बणे हांडे जाओ, भगवां बाणा ही पहर ल्यो, अर कर्म करै माड़े। मेरी माँ के माड़े कर्म कोन्या, एक पहरण का तो शौक सै। देख ले के के बोलण लाग रहा है, अनाप शनाप। घणी मत ना बोले, इन्हें समझा ले, बता दिए, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ये भी इतनी जबान पाकै, हट जा, मन्नै बोलण दे। हाँ, थमा गाल से बोलण दे मन्नै एक बे। रुक तो जा बाबू, या इतनी ना, या इतनी जबान पाकण लाग रही हो, चश्मा भी तार के फेंक दिया इसनै। मैं जाणू सूं अच्छी तरह, तेरे दीदे कदी फूटे पड़े, बिना चश्मे तन्नै सपने भी नहीं दिखते, चश्मा तार के जबान पाकण लागी सै तू, हट जा। मैं, गर्मी लागै थी उन कपड़्यां में। हाँ, तो करवा दे इन्हें भी, करवा दे। गर्मी के मारे पहर ली लोअर टी-शर्ट, के जुल्म हो गया? लोअर टी-शर्ट पहर ली, न्यू क्यूकर पहर ली इसनै लोअर टी-शर्ट? बदमाश, बेकार, भूंडी शकल की घटिया लुगाई, तन्नै शर्म नहीं आती? मैं तू बड़ा सुथरा है के? बाबू, बाबू खप्पर भरया जागा यार। खप्पर भरया जागा नहीं, बता दी है, कहते ही न काट दे इन लत्तड़्यां नै। इन लत्तड़्यां नै काट दे, बता दी है, इन लत्तड़्यां नै ना फूक दिए तो फेंक दिए। ये तेरे तन में घले पाछा मैं नहीं पहरूंगा, इनमें सलवार लागण लाग गी सै। बगा दे इन्हें काट के। देख, मेरे में कितनी नकल मारै है, अर इसका सिर देख ले, जणू पींग तले की धरती है। तो मेरे सिर का क्या करेगी तू? मैं तो कोन्या मांजता चालता। अरे जिसा सूं, 65 साल का सूं, 60 का सूं, 62 का सूं, जिसा सूं उसा दिखूं तो सूं। अर तू के बण्या चाहवै सै इस उम्र में? के बण्या चाहवै सै इस उम्र में? तो प्रोटीन खाया जिसतै मेरे चश्मे उतर गए। प्रोटीन खाया तन्नै, गोबर खा लेना, तू गू खा लेना हाथी का। मेरे छोरे नै ल्या के दिया। तेरे छोरे नै ल्या के दिया। छोरे, सत्यानाश की जड़ तू सै। एक वो छोरा सै, उसतै किमे सीख ले। अपनी माँ नै किमे भी सिखावैगा, अच्छी बात सिखावैगा। तू इसकी गलतियां पर पर्दा गेर गेर के तन्नै या घोड़ी कर राखी सै कती। हट जा। बाबू, जमाना की चाल का गैल चाल ले, वहाँ गैल टेम थे, इब नू देख ले जमाना कड़ै तक कित पहुंच गया। ठीक सै भाई, कोई बात ना, कर दो नाश, उघाड़े हो जाओ कती, हट जा, हट जा, मन्नै जाण दे। कोना डरता मैं, सारे घर में नाश कर दिया। रुक जा। देख के धरती काट रहे हैं लोग, जमाना तो जीण अर ना जीण देंदा। मैं तो न्यूए पहरूंगी, न्यूए सिंगरूंगी, कती नहीं मानूं कती। माँ, तू टेंशन ना ले, मैं तेरै गेल सूं। ठीक सै बेटा, मैं तेरी जमाना कड़ै तै कड़ै चाल गया। हाँ, तू गेल सै, डट जा, एक बार इसनै बंद कर दूं। लोग बाग बाहर तमाशा देखै सैं, हैं? सत्यानाश, हट जा एक बार। ए, धमकी तो नहीं है। अरे हट जा, सत्यानाश है, चाली जा। ले दूंगा तेरी भी एक जींस ले दूंगा, पैंट ले दूंगा, क्यों जळै? हाँ। देख देख के। मन्नै कोना ना जळै, इन बालां नै काले करवा दूंगा। मन्नै कोना चाहिए। दाढ़ी में कलर मरवा दूंगा। ओ, थोबड़ा बंद कर ले, तेरे आगे के दो दांत नकली सैं। राजेश खन्ना बना देंगे तन्नै। हाँ, जाड़ तेरी सारी टूटी पड़ी सै, जो बच रहे सैं वे तेरे हालण लाग रहे सैं, दीदा तो तन्नै दिखता कोना, हाथ गोड़ तेरे दुखण लाग रहे सैं। सत्यानाशन बूढ़ी ढांड किते की, तन्नै शर्म कोना? जाड़ टूट रही है जी, मैं तो बच गया, तू ठीक घेटी मुड़का भर ले मेरी। हाँ। देख ले, इन्हें कह दे भीतर चली जाएगी या। आए रे, सांस चढ़ गए, मर गया, जा भीतर जा। जा। संभालिए बेटा, मेरा संभाल ले इसने। जा। भाई बहन। हाय मर गया। बैठ जा बाबू, ना ठाया कर तू भड़क, तू खामखां तू क्यों तो म्हारा जीणा हराम कर रह्या सै, क्यों सर पर बोदरेशन का तसला धर रह्या सै, बता। भाई, इस रांड ने समझा दिए रे। अरे यार, देखी नहीं होगी रे, लोग बागां ने के कहते होंगे, अक बनवारी की बूढ़ी रांड के पहरे जा थी, इसने शर्म आनी चाहिए। कह दिया इसने, बता दिया, नहीं तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ठा कै अपने गुदड़ गावे, बेशक भाज जाओ, मन्ने किसी की जरूरत नहीं। सब जाओ मेरे सारे के सारे, भाजड़े तो तू भी। अरे मर गया रे, अरे इज्जत गई रे। किम्मे कोन्या बाबू, के बताया? अरे। राई का पहाड़ बना दिया। अरे। मशीन ने भी इब्बे बंद होना था। सुणै के? मेरी व्हाइट शर्ट कित है वा? व्हाइट आली शर्ट तो मन्ने धो दी। धो क्यों दी? पहरी भी मन्ने वा। पहरी क्यां तै कोनी, मैली हो रही थी जदे तो धोई होगी। मैली आड़े होई पड़ी पड़ी। मन्ने तो कोन्या पहरी एक बार भी। मैली हो रही थी वा, मन्ने तो आज देखी अलमारी में, मैली तह करके धर राखी थी, ध्यान ने कोनी रही। एक एक टी शर्ट थी यार, तन्ने वा भी। तो फिर एक वाए है बस, और कपड़े कोनी। बाहर जाणा था मन्ने। बाहर जाणा तो के बात, किसे छोरी गेला कोट मिला रहा है के, एक व्हाइट पहर के जाणी है? तन्ने तो ये बहाने आवैं, तो इन्ने काढ दे परी। काढण ने के, इब्बे लिकड़ गी वा। आ सूख जाएगी, गर्मी हो रही है, बतेरी गर्मी पड़ै है। सूखेगी तो 1 घंटा लगेगा। ले पहर के चले जाऊँ, तो काढ दे ना। अच्छा ठीक सै, तो पहर के चले जी, आज घर आए है के? मैं घरां कोनी, जाण लाग रहा। तो रह जा फिर घरां। मन्ने कोनी, अंकित का फोन आया था, एक बार बैंक में जाके आणा है। ठीक है वो अंकित, उसने भी किमे काम कोनी, आप चला जाएगा बैंक में। मन्ने बेरा कोनी, ठीक है? स्याणे ना बणा, तू दे दिए। अच्छा, वो बुढ़ा न्यू हो गया है। न्यू हो गया। पत्ते कितने फड़ा तेरे, जो काम किया वो कर दिया। मैं तो न्यू कहूँ थी, मैं अपने घरां जाऊंगी, फिर मेरे ती जींस टॉप दवा ल्या। उड़े तो मैं जाकर जींस टॉप पहरे सकूँ, आड़े तो पहरण कोनी दो थम। पहराऊंगे तन्ने जींस टॉप है। एक तो मेरे भी चिल्लाण की जरूरत ना है, जींस टॉप ए तो मांगे होंगे, कौन सा तेरे तो सोने का हार मांग लिया? हार हूर दुआ दूंगा, लेकिन ये कोन दुआऊं, के बताणा था जींस टॉप रे। क्यों फिर इनमें के हो रहा है? कोनी, म्हारा कोई पहरता है कोनी, ना म्हारा दादा पड़दादा किसी ने कोनी पहरे। ओहो, थारे भी कोई ना पहरता होगा तो किसे का पहरता ही ना होगा, तेरी माँ देखी है? तेरे बाबू उसके टुक्के भी है, वो कोन दिखा था? फिर बाबू की तो आदत खराब हो रही है। और के बात होगी, आज के टाइम पे तो मॉडर्न जमाना, सब पहरे हैं। हाँ, पर टूटे भी जी तो देख लिए, पहर के देख लिए। और तू पीट देगा? हाँ, पीट दूंगा, इतना तो रखूंगा। जा ना, तू तो बेरा नी कितना दम रखे। और अपना कल पहर जिए वो व्हाइट वाली टी शर्ट, इब तो मशीन में पड़ी है। अरे, के पहर के जाऊं मैं? मेरे ना माथा मत मारिए, समझ गया? के पहर के जाऊं? शर्म तो आती ना, ऊं तो लत्ते कपड़े दुआती हाण रोवे, ऊं नौकरां की ढाल थारा आगे पाछे काम कर दियो है। कती ए पागल माने चला था ने। शर्म तो आती ना, तेरे ते तो ठीक तेरा बाप है, वो पहर तो ले है, भोग जाओ चाहे। आग लागो गाभे के भी। या माँ भी 70 पे लत्ते बदले दिन में, सारे नुए गेर दे यार। के बांडे सै प्यार में? के बांडो थी? और? मैं न्यू कहूँ थी, के हो रहा था? बाबू इतनी जोर जोर तै बोलते सुने थे, मैं तो ऊपर जा रही थी। तो नीचे के हो रहा था? तू इतना उतर के देखे सै, मारे करी थी माँ तो आज बाबू ने। क्यां तै? बेरा ही कोनी के, जान मगरी मन है। मन्ने कित तै बेरा हो स्याणा, मैं थी के आड़े नीचे, मैं ऊपर जा रही थी, थमने बेरा तो है। बाबू के कल पर्दे पड़ रहे हैं। क्यां तै, इसा के हो गया रे? माँ ने वा लोअर टी शर्ट पहर ली होगी, उसे बाबत घर सर पर ठा दिया। बूढ़ी लुगाई, गर्मी लाग गई थी, पहर भी लिया यार, के बात होगी बता, देश पर आजकल। तो फिर के लोअर टी शर्ट जरूरी है, गर्मी लाग गई थी तो हम भी तो सूट पहरां। फिर जुल्म कर दिया। अब तू ही बाबू की ओड़ी बोलेगी वे। मैं तो किसे के ओड़ ना बोलती, कोई ना, वो तो हो जाएगा सब किमे ठीक। मैं तो बूझू थी, मन्ने सोची किसे और गेल्या जूता बाज रहा होगा बाबू का। हाँ, जिमे कोनी सोच रही तू, आप कट मर लेंगे। किसी बात करो थम, आप कट मर लेंगे? नू के मन्ने बेरा था कि अपने घर में लड़ाई हो रही, बाबू किसे और गेल्या बात करदा हो मनमाना आदमी तै, तो मैं बीच में जानती उनके? सारा बेरा तन्ने, तू तो न्यारी मेले की लुगाई सै। रहण तेरा तो आपा जापी रहे हैं। क्या देखा तू घर में के चल रहा है, के नहीं। रहण दो, थमने तो उल्टी मेरे पे गेरनी है सारी बात, ठीक सै? रोटी ल्या दूं घाल के। और बिस्कुट खाऊंगा मैं, दोपहरा हो रहा है, ल्या दे घाल के ना। और तेरा भाई आण की क्या होता रे? के कर दोगे, आ जाएगा फिर। आज ना आता हो, आज छुट्टी कोन्या मिली उसने। के कर दोगे, मन्ने के पास लाने थे उसके। मैं उन्हें पूछूं हूँ, दो चार दिन बाहर जाना हमने। कदे मैं बाहर जाऊं, फिर गेल तै उलाहना देगा, पाया कोनी सेवा पानी करना मेरे। ना, काल आओगा, आज उसने छुट्टी कोन्या मिली थी। पूछ ले इसने, कद आओगा। ना तो फिर जागा वो, गेल तो आएगा ना। पूछ लूंगी मैं, रोटी ले आऊं और घाल के, बैठ जाओ इतना थम। अपना मेरे ही जा चलो भाई, ठीक है। ये हो गया रे, इतनी गर्मी में एक ये बालक भी च्यां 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 च्यां, कती घर के बाहर कती आंगनवाड़ी खोल राखी सै। या हमारे घर में कौन बड़न लाग रही सै भाई? ओ राम बरसैगा, दिखै ठाडा बरसैगा, ताबड़तोड़ लत्ते तार ल्यूं। गध्यां का भी जुकाम होण लग गया। इतनी गर्मी होण लग गई तो माँ बेरा ना कड़े चाल गई। यो के है? के है? दिखता कोनी। और कित जा रही थी इसे कपड़े पहर के? पार्टी में जा रही थी मेरी फ्रेंडां गेल्यां। तन्ने भी पार्टी करनी आ गई, ओ तेरी के माँ। क्यों, मैं इंसान ना हूँ? देख। ए बहू, ए बेटी, यो के पहरावा है? बस बाबू, लग गया बेरा। इब ईके मार के दिखा ना दो चार, जुकर मेरी माँ के मारा करता। बेटी। बाबू कोनी मारा, दो चार मैं मारूंगा इसके। के बड़ रही है तू? तो हैं? इसमें बड़ना के है? कपड़े पहन रखे, इसमें के भुंडा है? ओड़ा तो तू आई गई, हम भी बैठी थी, बियर भी पिए था हमने। और बेरा ना के पी है? मैं हाल तार दूंगा इन्हें, बदल ले बे। क्यां तै, इनमें कमी के है रे? गर्मी लागै थी। देख लो जेठ जी, हमने तो आज लग इसे काम करे कोनी। और या माँ, यो तो वो ए काम हो गया, सूधी छिपकली माच्छर घणे खावे तो कितनी सूधी बण्या करती। बेटी, इसा है, कोई बात ना भाई, जे देखो पढ़े लिखे बालक सै, और बेटी कोई बात ना जे, पर ठीक सै कोई ना भाई, अगले की जब जी करे है तो पहर लिया करो, बेटी तू भी पहर लिया कर। हाँ, न्यू है, कोई गलत मत चालियो, कपड़े लत्ते तै के हो सै। हाँ, न्यू है तो बाबू। तू क्यों मेरा घर उजाड़न लाग रहा है? इसमें उजाड़ना के, न्यू ए तो कहूँ बाबू मैं भी, सही के, कपड़ा लत्ता तै के बिगड़ना, माँ पर लाग रही तो मैं समझ गया, मैं समझ गया। ये मन्ने न्यू बेरा है, या तो चलो कोई बात ना, अनपढ़ सै भाई, बूढ़ी सै, बालक आजकल के समझदार और पढ़े लिखे, उन्हें कोई फैसला लिया है तो मेरी बेटी बहुत ने सोच समझ के लिया होगा। सही सै, अपना आज के जमाने के साथ चालो। अर बेटा, तेरी माँ तै, या तो बुढ़िया सै, अनपढ़ सै, इन्हें के बेरा। और आजकल के बालक तम पढ़े लिखे समझदार बालक सो, बहू ने कोई फैसला लिया है तो यो सोच समझ के लिया होगा। टिक जा, सोच समझ के, पढ़े तो सोच समझ के ले हैं, अनपढ़ गू खावे हैं, हैं? मेरे ऊपर तो तू इतना भड़क्या करता, के बात सै? मेरा जी कोनी था, मैं लुगाई कोनी थी, मैं बहू कोनी थी इस घर की? इब या गली में तो कोनी आई होगी, 70 माणसां ने देखी होगी, या बहू सै इस घर की, छोरी कोनी या। म्हारी इज्जत नीलाम कर दी, ठा के झोला चल अपने घर आड़े तै। क्या खातर है? क्यों खामखा बालकां पाछे पड़ रही है? अपने जिसरे जुकर रहना है, अपने रहो ठाठ। चुप हो जा। ना बाबू, रुक जाओ। मैं आज गली में तै ये पहर आई, तो माँ इज्जत नीलाम होगी थारी। मैं तो झोला ठा के घरां चालती बनूं। फिर माँ एक काम करे, एक झोला तू भी पैक कर ले। तू तो रोज पहरे है, रोज गलियां में हांडे है, तन्ने कोनी आई शर्म? घर की इज्जत नीलाम हो रही है कि नहीं हो रही है? तो माँ तो माँ है, हैं? माँ की गेला क्यों जबान लड़ान लाग रही है शर्मा? तो माँ तो माँ है, बहू कोन्या माँ इस घर की, हैं? एक बात बता, तू न्यू कहण लाग रही, इस उम्र में जब या पहर सके तो तम तो बालक सो, थारे तो ओढ़ण पहरण के दिन है, इस बहू ने पहर लिया। अच्छा, तेरी क्यां तै खाल जलन लाग रही सै बे? ओ बाबू, रहण दे तू। मैं भी रहण दूं? हाँ। और तू रे, तू रे, जब मैं तेरी माँ ने समझाया करता उस टाइम पे तू मेरे ऊपर आया करता सूधा चूतिया, तन्ने मेरी एक नहीं मानी, सदा अपनी माँ की सारी गलतियां ने लको के बैठा रहा। मेरी गेल्या उलझण ने तैयार रहा रहता, मेरी गेल्या लड़ पड़ता तू, लेकिन तेरी माँ गलत नहीं हो सकती, है ना? यही कहा करता तू। फिर मन्ने लत्ते पहरे में कुछ गलत काम करूँ थी? तो फिर ये के पहर कोन्या रही? नहीं, थमे तो कहा करते, एक बण ठण कर, मन्ने तो इसी मॉडर्न बहू चाहिए थी। आज मन्ने कपड़े पहर लिए तो थमने भुंडी लागूं मैं। गली में और पहरे किसे के बहू? क्यां में धक्के खा लिए, मन्ने नू बता दो मन्ने। बड़ा गेल चर्चा हो रही थी चौक पे, जिब आया मैं सुन के ने। आज तो मेरी चर्चा होगी, थमने मॉडर्न बहू चाहिए थी, जब चर्चा कोनी हो, वाले आओ इधर। तेरी माँ के चर्चे भूल गया? तू इन्हें छांग ना काढ दे। चुप हो जा, तू माँ ने क्यों बीच में अड़ावे है? डट जा, तेरी माँ के चर्चे भूल गया, भूल गया? इब तम दोनों ने कितना भुंडा लाग्या, थारी सारा की आंख शर्म ते नीची होगी ना, जब तुमने न्यू लो, अगर घर की इज्जत सै या बहू सै किसे लत्ते कपड़े में पहर के, अर दे घर ना आई सै। लेकिन एक बात बताऊं, ये कपड़े पहरण तै पहला इस बहू ने मेरे तै बूझी थी, मेरे तै सारी बात बताई थी। अक देखे बाबू, साम दाम दंड भेद, क्यूकरे भी सही, पर लेकिन इस घर की इज्जत नै मैं पटड़ी के ऊपर लेके आऊंगी। अर मन्नै या बात आच्छी लागी, अर मन्नै जब इसती कही ना, जब आज इसनै थारी सारयां की आँख खुल गई ना इब। बात सुन ले बाबू, घणा हो रह्या थारा नाटक। इन लत्तड़ियां नै काढ दे, कोई जरूरत कोन्या आगे पीछे पाण की। अर तू भी सुन ले माँ, अपणा सूट सलवार पहरया कर। ठीक सै भाई, मेरै समझ में आगी, मेरी आँख खुल गई। अक मन्नै इसा करम करया, अक ये बहू भी सीखण लाग गई। पहले घरां रात नै पहर के सो जा करदी, कोई बात नहीं, इब ये भी गाळां में हांडण लाग गई, तो इब मन्नै अपणा मतलब छोड़ना पड़ेगा ये पहरावा। एक बात बताऊं, भागवान न्यू कहा करे ना, कदे बात सुनी हो तन्नै, अक उल्टा पहाड़ गंगा चढ़न लाग जाया करे है, वा न्यू बण्या करे है। म्हारे घर में दोनों बहू इतनी सपात्र आ रही हैं, इननै कदे भी कोई इसा पहनावा नहीं पहरया। अर तन्नै उल्टी ए गंगा चढ़ा दी, तन्नै इस उम्र में आके। मन्नै तो शर्म हो रहा है कहती आणा, मैं तो उन दिनां नै भी सोच सोच के शर्माऊं सूं, पर तेरै भी अकल लाग गई होगी, तै भी बहुत से लाग गई होगी। लाग गई मेरै तो, स्याणा वा बात कोनी सुणी, अक सीख तो पत्थर नै पाड़ दे। वा मेरी दो तीन फ्रेंड इसी हैं। घोड़ी। हैं, अक वा पहरया करती, वा मन्नै भी कहा करती, अक के है बहू आए पाछै बूढ़े थोड़ी हो जे हैं, ये है, वो है। मैं उनकी बहकाई में आके ना भाई, मैं भी बेटा। ना माँ, छोड़ इब इन बातां नै, आगे तै ना पहरिए। ना, इब कोनी पहरूं बेटी, इब तो मैं अपणा सूट सलवार, अर सही पूछै ना तो मैं तो इब दामण सिमाऊंगी, कुर्ता पहरया करूंगी चुंदड़ी। जा, बदल ले तू भी इन्नै। सै भाई, आजा। चल, चल लो, ए, वो तुम अपना काम।